बहुत बहुत स्वागत करता नहीं अपने सबके फन फ्रेंड शो में। रे सुखारी है ना, सुन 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 एगो बात कहियो। ये वो का है 10-12 को बात कह तो सुन सुनाओ। आगे क्या खंडाला। सुन मजाक छोड़, जे बात बस से बोल। तो सुन कानवा थोड़े ना बंद रख ले बारी, तू बोलता। पहले हमरा कोनो काम में तोइको मन न करतियो। अरे तू आजू के देख चोर बारा। तो सुन ना, हमको क्या करियो कि मेहनती लोग के साथ रहल शुरू कर दिलियो। तू विश्वास न करबे, अब उहो सके तोइको काम में मन न लगे। हाँ एगो बहुत पुराना कहावत बा। का बहुत पुराना बा, यही से याद नहीं किया बा। जैसे याद है हम तोरा के बता दे। तुहार माइंड क्वेश्चन बा कि तोरा कुछ याद न रहेला। सुन हमारा से कहावत का सेतिया के सेनूर आ भर गांव के बियाह, एकर मतलब का भइल? का लगला हमरा से लबराई करे? कोनो अच्छा सवाल न कर। ई का सेतिया के सेनुरा भर का बियाह वाला कहावत कहै तारा? अरे ई हमनी के पुरानका कहावत बा जे डायलॉग कहि रहल ह। एकर मतलब भइल कि फ्री के जब सामान मिलेला ना तो लोग हपियावे लागेला। एक बेर के बात बा कि चौक पर एगो मिठाई के दुकान खुलल। उ पहल के दिन ऑफर लगाई ताकि आज के दिन मिठाई फ्री। लोग इतना खैलक कि आज तक ओकर दुकान न खुलल। हाँ तो हो तो जरूर गेल होबा। अरे ना रे, हम सड़क पर खड़ा होकर देखल रही। जब ना देखल गेल तो हमहू गेल या मिठाइया में से खाए लगली। खैर छोड़, एगो और कहावत बा, माई करे धिया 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 करे छिया छिया। एकर मतलब का भइल? एकर मतलब कि कोनो अच्छा काम कैला के बावजूद भी बुराई सुनाला। अब के सही सही उत्तर देला ह। हाँ ये हम अपना दाई का मुंह से सुनले रही। एगो औरी सवाल बा, न चले हल न चले कुदारी आ बैठे भोजन दे मुरारी। एकर मतलब का भइल? एकर मतलब भेल कि कुछो करब तब नु खाइब। ई कहावत एकदम तोरा पर सूट करता। कुछो करब तब नु खाइब, खाली डिंग हकला से होई। एगो औरी सवाल बा, सोच समझ के जवाब दी ह। मूस मोटई है तो लोढ़ा होई है आ ना हाथी न घोड़ा होई है। एकर मतलब का भइल? एकर मतलब भेल कि मूस के केतनो खिला पिला के मोटा कर देबा, उ कभी हाथी के काम ना कर सकेला आ ना घोड़ा के। ढेर भइल कहावत, अब ज्यादा ना पकावत, न तो कर देम भाभी से शिकायत, जाके पड़ी बाहरा कमायत। अरे बस कर, अब न पकाएब। ननू कहबे घरे। ठीक बा। तो हेलो दोस्तों, तो कैसे हैं आप सब? तो दोस्तों वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए दोस्तों। साथ ही चैनल को सब्सक्राइब कीजिए और इसका बेल नोटिफिकेशन को भी ऑन कर लीजिए ताकि इस तरह का वीडियो आप सभी कभी मिस नहीं कर पाए। और इस वीडियो को दोस्तों ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। अब इस पर रेगुलर कंटेंट आने वाला है दोस्तों। तो वीडियो कैसा लगा कमेंट में ज़रूर बताएं एक बार।